समन्ता चक्रवालेसु अत्रागच्छन्तु देवता। सद्धम्मं मुनिराजस्स सुणन्तु सग्गमोक्खदं। धम्मस्सवनकालो अयं भदन्ता। धम्मस्सवनकालो अयं भदन्ता। धम्मस्सवनकालो अयं भदन्ता। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। सब्बानि एतानि सुभासितानि न हेत्थ दुब्भासितमत्थि लोके। यस्मिञ्च एतानि पतिट्ठितानि आरावणाभ्या सुसमूहितानि। चतूहि धम्मेहि समङ्गिभूतं तं वे नरं समणमाहु लोकेति। थौंया धर्मदेशना यायेत शीर्षकया कथं जिं न्हाचः ब्वनागु गाथा जातकट्ठकथा अर्थात् भगवान बुद्धया न्हापाया जन्मया अवस्थाय् जूगु खँयात झीसं जातक धाइ धकाः ला सकस्यां नं स्यू। अथे हे जातक मध्ये नं छगू जातक दु, विदुर जातक धकाः। वसपोल भगवान बुद्ध न्हापा विदुर धइम्ह पण्डित छम्ह जुयाः जन्म जूगु अवस्थाय् चाहिँ थ्व गाथा ल्हाना बिज्याःगु खः। थ्व विदुर पण्डित जुयाः जन्म जूगु थ्व जातकं चाहिँ झीत भगवान बुद्धया प्रज्ञापारमिताया बारे चाहिँ खँ कनाच्वंगु दु। दशपारमिता मध्ये नं प्रज्ञापारमिताया बारे चाहिँ थुके उल्लेख जुयाच्वनी। वसपोल भगवान बुद्ध श्रावस्ती च्वनाच्वंगु हे बिज्यानाच्वंगु अवस्थाय् छकः भिक्षुपिन्सं चाहिँ भगवान बुद्धया प्रज्ञापारमिताया बारे खँ जुयाच्वन। अर्थात् गथे कि भगवान बुद्ध धइम्ह तसकं हे आश्चर्यम्ह खः। छाय् आश्चर्यम्ह खः ले धाःसा वसपोल भगवान बुद्धं थ्व सम्बोधि प्राप्त यानाः मेमेपिं थः नाप वाद याः वइपिं, विवाद याः वइपिं नाप नं खँ ल्हानाः धर्मया खँ थुइकाः इमिगु वाद चाहिँ मर्दन याना छ्वइ, मदय्का छ्वइ धकाः चाहिँ थथे यानाः भिक्षुपिं मुनाः खँ ल्हानाच्वंगु जुल धर्मसभाय्। अथे धर्मसभालय् खँ ल्हानाच्वंगु अवस्थाय् भगवान बुद्ध नं अन थ्यंकः बिज्यात। थ्यंके धुंकाः झीसं न्ह्याबलें न्यना वये तइ थें हे न्ह्यागु नं जातक कथालय् चाहिँ गथे उल्लेख जुयाच्वंगु दु ले, भिक्षुपिं यदि छुं नं छुं धर्मकथालय् निरन्तरता बियाच्वंगु खःसा अबलय् अन भगवान बुद्ध बिज्याःसां नं भगवान बुद्ध बिज्याइबलय् भगवान बुद्धं न्यना बिज्याइ कि भिक्षुपिं छिपिं छुकिया बारे खँ ल्हानाच्वनागु खः धकाः। अले अथे भगवान बुद्धं न्यना बिज्याइगु मस्यूगु कारणं मखु, वसपोलं स्यूसां नं गनं गनं चाहिँ प्रश्न न्यना बिज्याइगु अवस्था दु। भगवान बुद्धं प्रश्न न्यना बिज्याइगु अवस्था प्यंगू दु। व थें तुं भगवान बुद्धं अथे प्रश्न न्यंसां नं लाक्व पाक्व व थें तुं म्वाः मदुगु विषयया बारे न्यना बिज्याइ मखु। उकिं धयातःगु दु कि जानन्तापि तथागता पुच्छन्ति। सीक सीकं नं भगवान बुद्धं चाहिँ प्रश्न न्यना बिज्याइ। भगवान बुद्धं मस्यूगु धइगु चाहिँ अथे दइ मखु, तर सीक सीकं नं भगवान बुद्धं न्यना बिज्याइ। जानन्तापि तथागता न पुच्छन्ति। सीक सीकं जूसां नं गबलें गबलें न्यना बिज्याइ मखु। थथे यानाः प्रश्न न्यनेगु कारण चाहिँ थथे यानाः प्यंगू व थें तुं अथे प्रश्न न्यंसां नं धर्मया विषयया बारे, अर्थ सहित विषयया बारे भगवान बुद्धं न्यना बिज्याइ। थन नं अथे न्यंबलय् भिक्षुपिन्सं चाहिँ लिसः बिल, भो भगवान शास्ता, छलपोलया छपिनिगु प्रज्ञापारमिताया विषयय् जिपिं खँ ल्हानाच्वनागु खः। छलपोलपिनिगु, भगवान बुद्धया थ्व प्रज्ञापारमिता धइगु तसकं हे आश्चर्यगु खः। अले भगवान बुद्धयात अथे धाःबलय् भगवान बुद्धं कना बिज्याइ कि, भिक्षुपिं, थ्व सम्बोधि प्राप्त जुइ धुंकाः, अर्थात् बुद्ध ज्ञान लाभ जुइ धुंकाः भगवान बुद्धया, थ्व बुद्धया, तथागतपिनिगु प्रज्ञापारमिता धइगु अपाय्सकं आश्चर्यचकित चायेमाःगु चिज मखु। अथे बोधि ज्ञान लाभ यायेत न्हापा न्हापा नं स्वयाच्वनागु अवस्थाय्, अथे माम्मा वनाच्वनागु अवस्थाय्, अर्थात् थ्व पारमिता धर्मय् पुरे यानाच्वनागु अवस्थाय् नं वसपोलया, अर्थात् व बोधिसत्वया प्रज्ञापारमिता अथे आश्चर्यचकितगु खः धकाः चाहिँ अबलय् कना बिज्यात। अले न्हापाया खँ कना बिज्याहुँ धकाः चाहिँ भिक्षुपिन्सं याचना याये धुंकाः भगवान बुद्धं चाहिँ व न्हापाया खँ न्ह्यथना बिज्याइ। अले थुकी थ्व विदुर जातक थौंया थ्व धर्मदेशनायात दक्वं कनेगु चाहिँ जुइ मखु, छाय्धाःसा जातक मध्ये नं ताहाकःगु जातक स्वंगू प्यंगू हे दु। अले थ्व जातकय् नं आः झीसं भचा बिचं सुरु यायेगु जुइ। अबलय् विदुर पण्डित धइम्ह झी बोधिसत्व चाहिँ छम्ह धनञ्जय कौरव्य धइम्ह जुजुया पुरोहित जुयाः जन्म जूगु खः। अले अथे बास यानाच्वंगु अवस्थाय् आः पुरोहितं ला जुजुयात छु यायेमाः, छु याये मज्यू, अर्थ, धर्म अनुशासन याइ, शिक्षित याइ। अथे यानाच्वंगु अवस्थाय् थ्व वाराणसी नं अबलय् प्यम्ह पासापिं भचा बुरा जुइ धुंकूगु अवस्थाय् इमिसं चाहिँ थ्व पञ्चकामया आदीनव अर्थात् थुकिया दोष खनाः इपिं चाहिँ ऋषि जूवन, ऋषि प्रव्रज्या काल। ऋषि जू वने धुंकाः इपिं हिमाल पर्वतय् च्वंवन। ऋषिपिं धइपिं ला हिमाल पर्वतय् च्वंवनी, शहरय् झी यक्व च्वनी मखु। छाय्धाःसा ध्यान समापत्तित धयागु सः धयागु कं थें धकाः धयातःगु दु। गुलि गुलि सः वल ध्यान समापत्तित धयागु उलि उलि हे बाधा जुयाच्वनी। तर ध्यान क्वातुम्ह जुल धाःसा हानं व सः नं अपाय्सकं बाधा जुइ नं मखु। तर क्वातुकेत, ध्यान बल्लाकेत, समापत्ति बल्लाकेगु खःसा चाहिँ उकियात झी पहिलां ध्यान च्वनेत ल्वःगु थासय् चाहिँ वने माली। अले थ्व प्यम्ह पासापिं नं अथे ऋषि जुइ धुंकाः, तपस्वीपिं जुइ धुंकाः हिमाल पर्वतय् वनी। हिमाल पर्वतय् वनाः चाहिँ अन दुगु फल अनुभव यायां अथे नया त्वनाः चाहिँ इपिं थःम्हेस्यां अष्टसमापत्ति अभिज्ञा नं प्राप्त याना काइ, उत्पन्न याइ। अथे याये धुंकाः न्ह्याबलें फलफुल नयाच्वने लाय् झीत नं ला भचा पाउँसे च्वंपति चिसवाः नये याइ जुइ नि ला। थ्व ऋषिपिं नं अथे हे जुल। ऋषिपिं नं चिसवाः, पाउँसवाः नये मास्ति वःगु कारणं यानाः इपिं नं शहरय् वल। अले इपिं शहरय् वःगु चाहिँ अंग धइगु देशय् वःगु जुल। थथे वये धुंकाः अले इमित चाहिँ व प्यम्हेस्यां नं परिवारपिं, कुटुम्बपिं प्यम्हं नापलात, थःथः हे कुटुम्बपिं। अले नापलाःगु अवस्थाय् चाहिँ इमिसं चाहिँ यायेमाःगु दक्व सेवा नं व तपस्वीपिन्त यात। अथे यानाच्वंगु अवस्थाय् थ्व तपस्वीपिं ध्यान बल दुपिं, न्हाचः धइथें अभिज्ञा दुपिं खः। वया कारणं यानाः चाहिँ इपिं भोजन सिधये धुंकाः थः दिवा विहार धकाः धाइ। दिवा विहार धकाः धाल ला न्ह्याबलें नं भोजन याये धुंकाः न्हिनय्सिउ आराम कायेगु धाःगु खः। उकिया लागि चाहिँ छम्ह छम्ह छगू छगू थासय् वनी जुल। थ्व तपस्वीपिं ध्यान बल दुगु कारणं यानाः छम्ह चाहिँ दिव्य लोकय् वनी। थ्व न्हिनय्सिउ आराम कायेया लागि। वथें तुं छम्ह तपस्वी चाहिँ नाग भवनय् वनी। वथें तुं मेम्ह छम्ह तपस्वी चाहिँ सुपर्ण भवनय् वनी। मेम्ह चाहिँ मेम्ह छम्ह तपस्वी चाहिँ व हे धनञ्जय कौरव्य धइम्ह जुजुया उद्यानय् वनी। अले अथे वनेगु अवस्थाय् इमिसं आः दिव्य लोकय् वंम्हस्यां दिव्य लोकय् च्वंगु स्वर्ग सम्पत्ति खनी। वं वयाः छु याइ ले धाःसा थःयो उपस्थायक अर्थात् थः हे परिवारय् च्वंम्ह थःयात ग्वाहालि यानाच्वंम्हय्सित वयाः चाहिँ व दिव्य लोकय् दुगु शक्रद्यःयो अर्थात् इन्द्र धकाः धाइ। व इन्द्रद्यःयो चाहिँ स्वर्ग सम्पत्तियो बारे कं वइ। उकेयो वर्णना याइ। आः इन्द्र धइम्ह झी हिन्दू धर्मलिं नं ला इन्द्र वः नि ला, बुद्ध धर्मलिं नं इन्द्र धइम्ह दु, तर व निम्ह पापिं का। आः हिन्दू धर्मलय् झीसं इन्द्रद्यः धकाः धाःसां नं व इन्द्रद्यः धइम्ह तं पिकाइम्ह, थःत छुं हानि यात धाःसा मेपिन्त सराप नं बीम्ह। हला। अले मेपिं थःयो हे क्वय् च्वनाच्वंपिं द्यःपिन्त धयाः, वरुण द्यःयात धयाः वा वय्काः नं बी यः नि। मला, झीसं अथे खना तये दु जुइ नि। न्हापा न्हापायो द्यःतय्यो कथालि। अकिं व इन्द्र धइम्ह तं पिहां वय्की यः। तर बुद्ध धर्मलि वइच्वंम्ह इन्द्र धइम्ह, शक्र देवेन्द्र धइम्ह तं ला पिकाइ जुइ, तर अय्सां नं आर्य मार्गी जुइ धुंकूम्ह, आर्य श्रावक जुइ धुंकूम्ह, श्रोतापन्नम्ह खः शक्र देवेन्द्र धइम्ह। वया कारणं यानाः पृथकजन इन्द्र व श्रोतापन्न जुइ धुंकूम्ह इन्द्र धइगु पाः का। उकिं झी बौद्ध ग्रन्थलि उल्लेख जुयाच्वंम्ह इन्द्र धइम्ह अथे सराप बीम्ह, मेपिन्त मभिंगु याइम्ह मखु। व चाहिँ बांलाम्ह हे खः, आर्य मार्गी, भगवान बुद्धया श्रावक जुइ धुंकूम्ह, सम्बोधिपरायण धकाः धाइ श्रोतापन्न जुइ धुंकूपिन्त। सम्बोधिपरायण धकाः धाइगु अनिवार्य रूपं हे निर्वाणय् थ्यंकः वनीपिं खः। थ्व शक्र देवेन्द्र नं अय्‌म्ह। वया कारणं यानाः शक्रयो थ्व देवेन्द्रयो चाहिँ स्वर्ग सम्पत्ति खनाः व दिव्यलोकय् आराम काः वंम्ह तपस्वीं वयाः चाहिँ थःयो उपस्थायकयात नं उकेया बारे वर्णन याइ। अथे याये धुंकाः नाग भवनय् वंम्हस्यां वंम्ह तपस्वीं वयाः थः उपस्थायकयात अन हे च्वंपति सम्पत्तियो बारे कनी। अथें तुं सुपर्ण धाल ला गरुड धाःगु खः। सुपर्ण भवनय् वंम्हस्यां अन च्वंगु सम्पत्ति खनाः उकेया बारे चाहिँ अबलय् वर्णन याइ। अथें तुं व जुजुया उद्यानय् वंम्हस्यां जुजुइके दुपति सम्पत्तियो बारे चाहिँ इमिसं वर्णन याइ। अथे यायां चाहिँ छु जुल ले धाःसा व प्यम्ह उपस्थायकपिं नं व हे वर्णन न्यन्यं, अले अय् हे सम्पत्ति प्रार्थना यायां थः नं दान धर्म यानाः चाहिँ सिनावन धुंकाः व हे थासय् चाहिँ इपिं नं जन्म जुल। अर्थात् शक्र सम्पत्ति प्रार्थना याःम्हस्यां दिव्यलोकय् हे शक्र जुयाः, देवेन्द्र जुयाः जन्म काल। नाग भवनय् यो स्वर्ग सम्पत्ति प्रार्थना याःम्हस्यां, नाग भुवनय् च्वंगु सम्पत्ति प्रार्थना याःम्हस्यां नागराज जुयाः हे जन्म काल। सुपर्ण भुवनय् च्वंगु सम्पत्ति प्रार्थना यानाः पुण्य याःम्हस्यां सिनावन धुंकाः व गरुडराज जुयाः हे जन्म काल। अथें तुं थ्व जुजुया सम्पत्ति न्यन्यं, उकेयो वर्णन न्यन्यं, व हे प्रार्थना यायां पुण्य याःम्हपति चाहिँ व हे जुजुया महारानीया कोखय् जन्म जुल। अले अथे जुइ धुंकाः थुपिं मध्ये नं थ्व जुजुया महारानीया कोखय् जन्म जूम्हपति नं काय्‌म्ह नं व जुवा म्हितीम्ह, हला, अय्‌वलि चाहिँ लगय् जुयाच्वंम्ह खः। तर अय्‌सां नं विदुर धइम्ह पण्डित थ्व पुरोहित जूगु कारणं यानाः जुजु सिनावन धुंकाः थ्व काय् हे जुजु जुल। काय् जुजु जूसां नं थ्व विदुर पण्डितं धाःथें हे वं गथे अर्थ व धर्म अनुशासन याइ, वया अनुसारं चाहिँ वं नं दान बीगु, शील पालन यायेगु, उपोषध व्रत च्वनेगु चाहिँ वं याना हे वइच्वंगु खः। अले छकः थें हे उपोषध व्रत च्वंगु अवस्थाय् शक्र देवेन्द्र नं अथे उपोषध व्रत च्वनाः चाहिँ थ्व जुजुया उद्यानय् वल आराम कायेत। छाय्‌धाःसा दक्व त्वःता वःगु खः, उपोषध खुन्हु छकः रागं, रतिक्रीडां चाहिँ मदय्‌क उकिं तापाना वनेमाः धकाः चाहिँ अथे वःगु। अले व थें तुं नागराज जुयाः जन्म जूम्ह पति नं अथे उपोषध समाधान जुयाः उपोषध व्रत च्वनाः चाहिँ व हे जुजुया उद्यानय् वल। व थें तुं सुपर्ण राज नं थःम्हेस्यां नं उपोषध व्रत कयाः व नं अन हे उद्यानय् वल। व थें तुं जुजुया काय् धाइम्ह थ्व जुजु जुइ धुंकूम्ह नं छु यात ले धाःसा व नं उपोषध व्रत च्वनाः अन हे उद्यानय् वल। राजातय्‌गु उद्यान धइगु ला तःधं हे जुइमाःनि। अले व हे कारणं यानाः छम्ह छम्ह छथाय् च्वनाच्वंपिं लिपा आराम काये धुंकाः थः च्वनाच्वनागु थासं पिहां वल। पिहां वये धुंकाः छगू मंगल पोखरणी धकाः उल्लेख जुयाच्वंगु दु। मंगल पोखरणी धकाः धइगु बांलाःगु, अथे मखुसां मंगल धइगु छगू पोखरी लिक्क चाहिँ इपिं थ्यंकः वल। प्यम्हं अन नापलात। प्यम्हं नापलाये धुंकाः न्हापाया संस्कारं यानाः, अर्थात् न्हापा नं थुपिं प्यम्हं नापं च्वनाच्वंपिं पासापिं खः। व हे कारणं यानाः न्हापायागु संस्कार दया वयाः इपिं थःथःपिं मध्ये हे भचा दया माया धइगु नं दयावल। इमिसं थःथःपिन्त स्वयाः जाँचचिन नं यात। अथे याये धुंकाः चाहिँ शक्रदेवेन्द्र, आः जुजु जूम्ह खः, थ्व ला द्यःपिनि नं अझ प्रमुख खः, शक्रदेवेन्द्र धइम्ह। उकिं व चाहिँ अबलय् अन हे लिक्क दुगु छगू ल्वहंया आसनय् चाहिँ फ्यतुल हं। अले अथे फ्यतुइ धुंकाः मेपिं स्वम्ह नं थःथःयात ल्वःगु आसनय् फ्यतुल। अले अथे फ्यतुइ धुंकाः शक्रदेवेन्द्रं चाहिँ न्यनी कि झीपिं मध्ये झी प्यम्ह राजापिं हे खः। झी प्यम्ह राजापिं हे खः, तर झीपिं मध्ये सुयागु शील चाहिँ तःधं ले धकाः न्यन। अले अथे धाःबलय् नागराजं चाहिँ अबलय् कनी कि जिगु शील तःधं, जिगु शील चाहिँ महान खः मेपिनिगु स्यां। छिपिं स्वम्हस्यां नं मध्ये जिगु शील चाहिँ यक्व तःधं, जिगु शील महान खः धकाः वं कनी। अले छाय् अथे ले धकाः शक्रदेवेन्द्रं न्यनी। वं धाइ कि, नागराजं धाइ कि, जिमि परम शत्रु धइम्ह थ्व गरुडराज खः। अथे जिमिगु प्राण हरण याइम्ह, जिमिगु प्राण यंकीम्ह थज्याःम्ह गरुडराज दय्क-दय्कं नं जिमिसं छुं नं तं मपिकाना। अथे तं मपिकासे हे जिमिगु प्राण हरण याइम्ह जूसां नं जिं तं मपिकासे च्वनाच्वनागु कारणं यानाः जिगु शील चाहिँ महान खः धकाः वं पहिलां छगू गाथा धाइ, यो कोपनेय्यो न करोति कोपं। यदि सुनानं तं पिकाःगु जूसां नं तं पिकाइ मखुसा धकाः धाःगु। तं पिकाये मते हं। न कुज्झति सत्पुरिसो कदाचि, सत्पुरुषपिन्सं धइगु गबलें नं तं पिकाइ मखु हं। व थें तुं कुद्धोऽपि सो नाविकरोति कोपं तं वै नरं समनमाहु लोके। यदि अज्याःम्ह सत्पुरुषयात तं पिहां वःसां तबि नं वं नाविकरोति कोपं, गबलें नं तं धइगु क्यनी मखु हं। अले व हे कारणं यानाः छु जुल ले, तं वै नरं, अज्याःम्ह मनू एकान्त रूपं समनं आहु लोके, थ्व लोकय्, थ्व संसारय् चाहिँ अज्याःम्ह मनूयात श्रमण धकाः धाइ हं धकाः चाहिँ व नागराजं कन। व हे कारणं यानाः अबलय् नागराजं चाहिँ छु धाइ ले, जिं तं पिहां मवय्का, अथे प्राण हरण याइम्ह जूसां नं जिं तं पिहां मवय्कूगु कारणं यानाः जिगु शील चाहिँ महान खः धकाः वं कनी। अथे धाःबलय् गरुडराजं नं धाइ, जिमि उत्तमगु खाना धइगु हे थ्व नागपिं खः, तर अथे जूसां नं जिं थ्व आहारया कारणं यानाः, खानाया कारणं यानाः जिं प्राणी हिंसा मयाना चाहिँ धकाः वं धाइ। ऊनोदरे यो सहते जिघत्सं दन्तो तपस्वी मितपानभोजनो। अथे धाःगु, ऊनोदरो धकाः धाःगु चिधंगु प्वाः दुम्ह धकाः धाःगु। थ्व चिधंगु प्वाः दुगु छाय् ले? मनःगु कारणं यानाः। भगवान बुद्धं बुद्ध जुइ न्ह्यः दुष्कर चर्या याःबलय् झीसं खना तया नि ला। भगवान बुद्धया अय् मूर्ति खना तया नि। प्वाथय् थ्यूसा जँ हे मतलब थी धाइ नि। जँ थ्यूसा प्वाः थी धाइ का। अपाय्सकं हे प्वाः धइ हे गना वने धुंकल, सुकुचिना वने धुंकल। मनःगु कारणं यानाः छु जुइ ले? ऊनोदरो, चिधंगु प्वाः दुम्ह। व थें तुं यो सहते जिघत्सं, अज्याःम्हय्सियां यदि सुनानं जिघत्सं धकाः धइगु न्यत्याःगुपति सह याइगु खःसा, अथें तुं व गय्म्ह ले, दन्तो तपस्वी मितपानभोजनो, दन्तो धकाः धइगु दमन जुइ धुंकूम्ह, तपस्वी धइगु तापश्चर्या दुम्ह, मितपानभोजनो धकाः धइगु प्रमाण रूपं थःत गुलि माःगु खः व अनुसारं आहार पान नइम्ह, मतलब वांछ्वय्क काइम्ह मखु, थःत गुलि माः धकाः थःम्हेस्यां स्यूम्ह, वां मछ्वय् जक नं मखु, अझ थःत इसि इसि च्वंक नये धकाः थः लोभं मकाइम्ह, ठ्याक्क जुइक नये फुम्ह व प्रमाण स्यूम्हय्सित चाहिँ मितपानभोजनो धकाः धाइ। अले अयंपति जूम्ह जि छु याना ले, आहारहेतुं न करोति पापं। थ्व आहारया कारणं यानाः, खानाया कारणं यानाः चाहिँ जिं पापी ज्या मयाना। व हे कारणं यानाः चाहिँ तं वै नरं समनमाहु लोके। थ्व हे कारणं यानाः अय्म्ह मनूयात चाहिँ थ्व संसारय् थ्व लोकय् श्रमण धाइ धकाः चाहिँ अबलय् गरुडराजं कन। अले अथे कने धुंकाः शक्रं नं धाइ। शक्रं छु धाइ ले धाःसा, खिद्दां रतिं विप्प जहित्वान सब्बं न चालिकं भासति किञ्चि लोके। खिद्दां रतिं विप्प जहित्वान सब्बं धकाः धइगु, आः दिव्य लोकय् ला झी मनुष्य लोकय् स्वयां निं सम्पत्ति दइ जुइ नि, मदइ ला? मदइ? दइ। झी वनाः ला मतइ नि, वनाः तये धुंकल जुइ, तर झीसं आः ला म्ह चाय्के फु ला? झी स्मृति ला मरु उकिया बारे। झीसं मस्यू, तर भगवान बुद्धं धयाबिज्याःगु बाखंयात न्यनाः, धर्मया बारे न्यनाः झीसं श्रद्धा ला तयातइ दु नि। श्रद्धा तयातइ दु। दिव्य लोक सम्पत्ति धइगु झी मनुष्य लोकय् स्वयां निं यक्व सम्पत्ति दु थाय् धइगु झीसं न्यनातइ दु। अले व हे कारणं यानाः खिद्दां धकाः धइगु कायिक वाचसिक खिद्दां धकाः धाइ। कायिक वाचसिक धइगु म्हितेगु, खिद्दां धकाः धइगु म्हितेगुयात धाःगु, क्रीडा धकाः झीसं धाइ नि। अकय्त चाहिँ खिद्दां धकाः पालि भाषां धाइ। अले म्हुतुं म्हितेगु गथे ले, झी ख्याःखी यायेगु, मखु ला, अयो दक्व म्हुतुं वाचसिक जुइ। कायिक जुल ला झी म्हितेगु गुलि नं चिज दु, गय् यानाः म्हितेगु खः, झी न्ह्यपुकेगु गय् यानाः खः, व दक्व अयोपति। रतिं धाल ला, आः दिव्य अप्सरापिं नाप च्वनाच्वनागु व पञ्चकाम गुणयात चाहिँ रतिं धकाः धाइ। थयो दक्व सब्बं विप्प जहित्वान दक्वं त्वःता। थयो म्हितेगु, न्ह्याइपुकेगु, रतिक्रीडा धइगु दक्वं त्वःता छु याना ले? हानं न चालिकं भासति किञ्चि लोके, थ्व लोकय् जिं गबलें नं मखुगु खँ मल्हाना। अथें तुं विभूषट्ठाना विरतो मेथुनस्मा, विभूषणट्ठाना, विभूष धकाः धाल ला, झी विभूषण धकाः धाइ नि। अष्टशील काइलय् नं धाइ जुइ नि, विभूषणट्ठाना धकाः। अले अयोपति दक्व त्वःता, विरतो मेथुनस्मा, मेथुन धकाः धइगु मैथुन सेवनं नं अप्सरापिं नं जिं त्वःता थें च्वनाच्वनागु हे छु जुल ले? तं वै नरं समनमाहु लोके। यदि सुनानं थयो चिज यात धाःसा, दक्व पञ्चकाम गुण त्वःता, अथें तुं मखुगु खँ मल्हासे, मैथुन सेवनं नं अलग्ग जुया, अयो विभूष धइगु मंस विभूष, छवि विभूष धइगु थयो आवरणं नं तापानाः यदि सुनानं ज्या याइगु खःसा अय्‌पिं चाहिँ थ्व लोकय्, थ्व संसारय् श्रमण धकाः धाइ धकाः वं कन। अले अथे कने धुंकाः जुजुं चाहिँ कनी गथे ले उयु पाः वइलय् वं धाइ, परिग्गहं लोभधम्मञ्च सब्बं। परिग्गहं धकाः धइगु थःयु सन्तकय् दुपति, थःत थःगु धकाः तयातःगु गुलि नं वस्तुत दु, व छु ले? लोभधम्मञ्च सब्बं। व दक्व नं लोभ स्वभावं तयातःगु गुलि नं वस्तुत दु, मखु ला? व अयो वस्तु यदि सुनां सुनां यो वै परिञ्ञाय परिच्चजेति, थःम्हेस्यां प्रज्ञा खनाः परिञ्ञाय धकाः धाल ला, स्वंगू तरिकायो परिञ्ञा दु, परिञ्ञा धकाः धाल ला, बांलाक छचाःखेरं म्हसीका कायेत परिञ्ञा धकाः धाइ। ञ्ञा धकाः धाल ला पालि भाषां क्रियापदयो हिसाबय् स्वइबलय् ञ्ञा धातु धकाः धाइ। थ्व ञ्ञा धातु धकाः धइगु थुइकेगु धकाः धाःगु। परि धइगु उपसर्ग तल ला परिञ्ञा धकाः जुइ। परिञ्ञा धकाः धइगु छचाःखेरं स्वयेगु, थुइकेगु। तर छचाःखेरं थ्वयेगु, थुइकेगु, सीका कायेगु छु ले धाःसा थन परिञ्ञा धइगु स्वंगू प्रकारयो प्रज्ञायो बारे खँ ल्हाःगु खः, विशेष प्रज्ञा। अले व छु ले धाःसा, ज्ञातपरिज्ञा, तीरणपरिज्ञा, व थें तुं पहानपरिज्ञा धकाः संगु दु। ज्ञातपरिज्ञा धकाः धाल ला खन्धादीनां दुःखस्वभावजाननं धकाः कनी। खन्धादीनां धकाः धइगु थ्व स्कन्धयो बारे। स्कन्ध ग्वःगु दु? न्यागू दु, पञ्चस्कन्ध हला। रूप, वेदना, संज्ञा, संखार, विज्ञान। थ्व न्यागू स्कन्धयो बारे छु खनेगु ले? दुःखादि स्वभाव जाननं। दुःखादि धाल ला दुःख, व थें तुं अनित्य, व थें तुं अनात्म, व थें तुं अशुभ धकाः थथे यानाः खंके फुत, खंके फु मखु कि थथे खः धकाः थ्व स्कन्धयो बारे, थ्व स्कन्ध चाहिँ अनित्य, दुःख, अनात्म, अशुभ खः धकाः स्यूत हे छु धाइ ले? ज्ञातपरिज्ञा। थुकियो बारे दुपति झीयो ज्ञानयात हे छु धाइ? ज्ञातपरिज्ञा धकाः धाइ। अले व थें तुं व दु अनुसारं, व ज्ञान दु अनुसारं गथे ले? तेषु अगुणं उपधारयित्वा तीरणं तीरणपरिज्ञा। निश्चय यायेगु। आः थुकियो अगुण खंकाः अगुण छु खः? आः थ्व रूपयो अगुण छु खः, छु मखु? छु थुके गुण दु ला धकाः चाहिँ खंकाः मखु ला, उकियो बारे निश्चित याये फुपति प्रज्ञायात, ज्ञानयात तीरणपरिज्ञा धकाः धाइ। व थें तुं पहानपरिज्ञा धकाः धइगु तेषु दोषं दिस्वा। तेषु दोषं दिस्वा धइगु, आः अगुण खन ला दोष नं खनी का। थ्व दक्व नाप नापं जुइगु चिज, मतलब छगू जुइ धुंकाः हानं मेगु छगू जुइ, व धुंकाः मेगु जुइ धइगु चिज मखु। थ्व भगवान बुद्धं छगू छगू दतले कना बिज्याःगु कारण चाहिँ छाय् ले धाःसा झीत थुइके माःगु कारणं यानाः खः। अथे मखुसा थ्व दक्व छगू हे अवस्थाय् जुयाच्वनी। झीसं गबलय् पहानपरिज्ञा धइगु दय्की, व पहानपरिज्ञा दय्कूम्हय्सिके धइगु स्वंगू प्रकारयो परिज्ञा नं दयाच्वनी। तर झीके ज्ञातपरिज्ञा जक दयेवं तुं मेगु दइ धकाः धाये फइ मखु, तर ज्ञातपरिज्ञा दत धाल ला तिनि मेगु मेगु प्रज्ञा नं दय्के फइ। छाय्धाःसा झीसं स्कन्ध धइगु अनित्य दुःख अशुभयो हिसाबं स्वये हे मफुसा, हला, अकेयो गुण धइगु गबलें नं खनी मखु। थःयो रूपय् काय्का, झीसं रूप धाल ला अभिधर्मयो कथं स्वइबलय् तसकं हे विस्तृत जुयाच्वनी, तर झीसं प्रकट जुयाच्वंगु हिसाबं काल धाःसा झीयो थ्व रूप धइगु झीसं अगुण गबलें खन ला? व झीसं सीकेमाः रूपयो बारे। अर्थात् जि बांलाः, जि आःतक नं लाय्म्ह तिनि धइगु झीत धारणा दु कि मरु? लाय्म्ह जूसा ज्यू धइगु धारणा झीके दनि ला मदुनि ला? व कथं झीसं थःत हे थःम्हय्सियां चाहिँ स्वयेमाःगु जुयाच्वनी। अले अय्नं स्वयाः चाहिँ झीसं गय् यानाः खंके माल ले, थ्व रूप धइगु अनित्य खः, दुःख खः, व थें तुं अनात्मा खः, व थें तुं अशुभगु चिज खः धकाः झीसं थुइका कि मथुइका धइगुलिइ चाहिँ भर परे जुयाच्वनी। झीसं अथे थुइके फुसां तिनि ज्ञात परिज्ञा धइगु झीके दयाच्वनी। झीसं गुलि नं भगवान बुद्धयो धर्म न्यना तयाः झीसं थथे न्यंसां नं मखु, जिगु रूप धइगु न्ह्याबलें हे थथे जुयाच्वनी, नित्य खः धइगु झीत धारणा दुसा झी ज्ञात परिज्ञा धइगु उत्पन्न यायेत हे झी कुतः मयाःनिपिं जुइ। ओके, थन थ्व धर्मयो बारे जिं यक्व गम्भीरं कने मखु, छाय्धाःसा झी जातकय् वना अझ समय दत धाःसा चाहिँ जिं थुकियो बारे भचा उल्लेख याये। अले छु जुइ ले धाःसा, यदि सुनानं थथे यानाः स्वंगू प्रकारयो प्रज्ञा खंकाः चाहिँ परित्याग याइ, थःगु सन्तकय् दुपति थःगु धकाः दुपति वस्तु परित्याग याइ। व थें तुं थितत्तं धकाः धाल ला थः स्थिर जुयाच्वंगु। छुकिया कारणं यानाः स्थिर जुयाच्वंगु ले? मिच्छा वितक्काभावेन थितत्तं धकाः धाइ। मिच्छा वितक्क धकाः धाइगु, सम्मा वितक्क धकाः धाल ला गयो जुइ? सम्मा वितक्क धाल ला सम्मा दिट्ठी दु धाःगु खः। मिच्छा वितक्क धाल ला सम्मा दिट्ठी, अथे मखुसा सम्यक दृष्टि मरु। सम्यक दृष्टि मरु धाःगु छु ले? मिथ्या दृष्टि गय् यानाः जुइ? सम्यक दृष्टि मरु धइगु छु, चतुरार्य सत्य धर्मया बारे झीसं मस्यू। ला, अथे मखु ला? सम्यक दृष्टिया बारे झीसं मस्यूत धाइ। अले वया कारणं यानाः थितत्तं धकाः धाल, व मिच्छा वितर्क धइम्ह मरुम्ह पति, अर्थात् उइके सम्यक दृष्टि दु, चतुरार्य सत्य धर्मया बारे स्यूम्ह। अथे मखुसा याये ज्यू मयाये ज्यू तक नं, अथे दुसां तक नं व सम्यक दृष्टि खः। भगवान बुद्धपिं मरइबलय् धइगु, बुद्धपिं जन्म मजूनिगु अवस्थाय् झीसं चतुरार्य सत्य धर्मया बारे ला खंके फइ मखु। तर अबलय् नं मनूपिंके दयाच्वनी, भिंगु ज्या याये ज्यू, मभिंगु ज्या याये मज्यू धइगु थ्व धारणा दयाच्वनी। तर चतुरार्य सत्य धर्म धइगु भगवान बुद्ध मरइबलय् चाहिँ थ्व संसारय् गनं प्रकट जुइ मखु। वया कारणं यानाः ऋषिपिं धइपिं गबलें नं अष्टसमापत्ति लाःपिं जूसां नं निर्वाणय् थ्यंकः वने फइ मखुनि। कालदेवल ऋषि स्यू ला? असित ऋषि न्यनातये नि। बुद्ध जीवनया बारे खँ ल्हाइबलय् असित ऋषि ठ्याक्क छ्यं काय् स्वः वइबलय् पालितः, भगवान बोधिसत्वया पालितः हे छ्यनय् लाइ नि, पालिइ। ला, व ऋषि। व धइम्ह ला अष्टसमापत्ति दुम्ह खः, तर वं ला खंके मफु थ्व निर्वाण धर्म। अथे अष्टसमापत्ति लाभ जुइवं तुं निर्वाण धर्म चाहिँ खनी मखु, छाय्धाःसा न्यना हे तःगु दइ मखु। थ्व संसारय् चतुरार्य सत्य धर्म धइगु दइ, तर त्वपुनाच्वनी, सुनानं खनी मखु। बुद्ध थें जाःम्ह तथागतपिं थ्व संसारय् उत्पन्न जुल धायेवं तुं जक हे सम्यक सम्बुद्धपिं संसारय् उत्पन्न जुल धाःसा तिनि चतुरार्य सत्य धर्म, पटिच्च समुप्पाद, प्रतीत्य समुप्पाद धर्म, त्रिलक्षण धइगु थ्व चाहिँ न्ह्यथना वइ, थ्व चाहिँ चाना वइ। थ्व चाहिँ खँ सीकेत झीत खापा चाइ, अथे मजूसा चाइ मखु गबलें नं। झीसं थथे सीकाच्वनागु नं छाय् ले? वसपोल भगवान बुद्धया आनुभावं यानाः हे खः। वसपोलं याःगु कारणं, वसपोलं ज्ञान लाभ यानाः कयाः आज्ञा जुया बिज्याःगु कारणं यानाः हे झीसं नं नां जक जूसां नं ला झीसं स्यू कारण व हे खः। अथे मखुसा झीसं नां नं सीका काये फइ मखु। वया कारणं यानाः थन नं छु धाल ले धाःसा, दन्तं धकाः धाःगु दमन जुइ धुंकूम्ह, थितत्तं धकाः धइगु मिच्छा वितर्क मदुम्ह, व थें तुं अममं धकाः धइगु अहंभाव मरुम्ह, जिगु जिगु धकाः मधाइम्ह, मला, अयो तृष्णा विरहित जुइ धुंकूम्ह, निरासं, झीसं निराश जुल धकाः धाइ नि। निराश धकाः धाइ छु? आशा मरुइत निराश धकाः धाइ, दुःखी जुल धाइ नि। थन चाहिँ निराश धकाः धइगु दुःखी जू चाहिँ मखु कि आशा मरुम्ह गबलय् जुइ, मला। गबलय् यानाः स्वंगू प्रकारया प्रज्ञा खंकाः थःके दुपति धन सम्पत्ति थःम्हेस्यां परित्याग याइ। अय्‌यानाः दमन जुइ धुंकूम्ह व मनू चाहिँ छु धाइ ले धाःसा, तं वै नरं समनमाहु लोके। आः थथे कने धुंकाः आः इपिं मध्ये थःथःगु हे शील तःधं, झी न्ह्याम्हेसित नं अथे हे नि मला। झी न्ह्याबलें थःगु हे, थःके दुगु चिज हे झीसं अप्वः, चिज ला अप्वः धयाः स्वयेगु कम जुइ, तर जिं यानागु हे चिज तःधं धकाः चाहिँ झी अथे धारणा दयाच्वनी। अले अथे जूगु कारणं यानाः इमिसं चाहिँ वनाः थ्व कनौ खँ यदि सुनं पण्डितपिं दु ला धकाः न्यंगु अवस्थाय् धनञ्जय कौरव्य धइम्ह जुजुया काय्‌नं धाइ, दरबारय् छम्ह पण्डित दु, वय्‌के न्यने धकाः। अले वनाः न्यने, न्यंगु अवस्थाय् जिं न्हाचः धयागु गाथा चाहिँ वं कने। सब्बानि एतानि सुभाषितानि, थ्व दक्व चाहिँ बांलाक हे कंगु खँ खः। सुनां क्रोध मयायेगु, व थें तुं भचा कम नयेगु, व थें तुं पञ्चकाम गुण तापायेगु, व थें तुं थथे यानाः प्रज्ञा खंकाः ला पलिबोध मदय्‌क, बाधा मदय्‌क च्वनेगु धइगु थ्व कंगु प्यंगू नं कारण चाहिँ खःगु हे खँ खः। न हेत्थ दुब्भाषितमत्थि किञ्चि। थुके गनं नं दुब्भाषित धकाः धइगु बांमलाक कनातःगु धइगु गनं मदु। अले व थें तुं धाइ कि आरावनाभ्या सुसमोहितानि। घःचालि व डन्डी दइ नि, साइकलय् च्वंगु डन्डी दइ नि, साइकलय् च्वंगु डन्डी व बिचय् सम्बन्ध जुयाच्वंगुत पालि भाषां चाहिँ नाभि धकाः धाइ। नाभि धइगु सरल अर्थ स्वःसा तेपुचा धकाः धाइ। अब साइकलय् व पांग्राय् द्वःगुलिइ बिचय् च्वनेत नं नाभि धकाः धाइ, झी नेवाः भाषां चाहिँ गथे धाइ चाहिँ जिं मसिल ला। तेपचाया हिसाबं काःसा व दण्डी दक्व सम्बन्ध जुयाच्वनेगु गन ले, व बिचय् च्वं नाभि धाःगुलिइ ला। अले आरावनाभ्या सुसमोहितानि, थथे यानाः दक्व सम्बन्ध जुयाच्वं थें तुं हे थ्व गुण प्यंगू नं छम्ह मनूयाके दुसा, हला, तं मपिकायेगु, भचा बांलाक थःम्हेस्यां प्रमाणित जुइगु खानपान छ्यलेगु, व थें तुं पञ्चकाम गुणं तापायेगु, व थें तुं विदर्शनया कथं स्वःसां थ्व स्वंगू प्रकारया प्रज्ञा खंके फुगु धयागु कारण यदि सुइके नं दुसा, चतूहि धम्मेहि समङ्गिभूतं तं वै नरं समणमाहु लोके। थ्व कारण प्यंगूम्ह दुम्ह मनू चाहिँ थ्व संसारय् थ्व लोकय् श्रमण धाइ धकाः कन। अथे धाःबलय् इपिं दक्व नं हर्षित जुल। हर्षित जुयाः थःथःम्हेस्यां चाहिँ, शक्रं चाहिँ पण्डितयात दिव्य दुकूलेन पूजयेसि हं, दिव्यमय कापः पुजा यात। व थें तुं सुपर्णराजं स्वर्णमालां पुजा यात। व थें तुं जुजुं चाहिँ ग्रामवर बिल, अथे मखुसा शहरय् उइत परित्याग यात। व थें तुं मेम्ह सु बाकि जुल, सुपर्णराज जुल, नागराजं चाहिँ माणिक्य बिल धकाः चाहिँ वं अबलय् चाहिँ व थ्व उल्लेख जुयाच्वंगु दु जातकय् ला। थुलि धयाः थ्व जातकय् न्हापांगु प्रथम भाग चाहिँ सिधइ। झीसं थुकिं छु सीके माले धाःसा, झी श्रमण जुइगु खःसा, श्रमण जुइगु धयागु झी प्रव्रजित जुइवं तुं जक नं श्रमण मखु कि, श्रमण धर्म पुरे यात धाःसा नं थन श्रमण जू खः धकाः चाहिँ थन थ्व गाथां चाहिँ भगवान बुद्धं कना बिज्याःगु खः। उकिं तं प्याहां मवय्केगु, थःम्हेस्यां प्रमाणित जुइक खानपिन यायेगु, व थें तुं पञ्चकाम गुणं फतले फतले थः नं तापाक्क च्वनाः विदर्शनया कथं थःम्हेस्यां थ्व स्वंगू प्रकारया प्रज्ञा दय्काः अनित्य, दुःख, अशुभ खंकाः थःम्हेस्यां बास यानाच्वने फत धाःसा झी नं श्रमण धर्म पुरा याइपिं मनूत जुइ धकाः चाहिँ वसपोल भगवान बुद्धं कना बिज्याःगु खः। उकिं झी सकलें नं थथे खँ न्यँन्यं भगवान बुद्धया धर्म न्यनाः थःम्हेस्यां नं व धर्म थःगु जीवनय् छ्यलाः, व गुण थःगु जीवनय् छ्यलाः निर्वाण कामना यासें पारमिता पुरे यायां निर्वाण प्राप्त याना कायेत नं थ्व पुण्य हेतु उपकार जुइमा धकाः सकस्यां साधुकार बियाः छकः आशीर्वाद का। साधु, साधु, साधु। नकतिनि छलपोल छिकपिं झी सकस्यां निंतिं वसपोल आवसो भिक्षु सोमरत्न स्थविरं झी सकस्यां निंतिं जातक, विदुर जातक गुगु ल्याःकथं छलपोल छिकपिन्सं लुमंकाः अध्ययन यायेगु खःसा जातक अट्ठकथा भाग 6 लय् दइ। 545 ल्याः, अझ पेज नम्बर हे धइबी ला, 210 हे दइगु। दुण्डबहादुर बज्राचार्यं नेपाल भाषाय् गु भाषा हिला तये धुंकूगु दु। ताःहाकः, तर ताःहाकःगुयात थन करिब 45 मिनेट दुने आवसो भिक्षु सोमरत्न गुम्हसिनं छलपोल छिकपिन्त सरलीकृत रूपं थुइका बीगु कोसिस याना बिज्यात। वसपोलयात आपालं आपाः साधुवाद, लिसें लिसें झी बुद्ध विहार परिवारपाखें छलपोल छिकपिं सकल धर्म न्यनामिपिं श्रद्धालुपिनिपाखें नं कृतज्ञता ज्ञापन सहित वसपोलयागु बुद्ध शासनिक ज्याखँ निरन्तर रूपं न्ह्यानातुं च्वनेमा। अले वसपोलयात नं सुखी, निरोगी, सुस्वास्थ्य प्राप्त जुइमा। शोको रोगो विनस्सतु धकाः झी सकसिनं दुनुगलंनिसें छकः कामना याये। साधु, साधु, साधु। आः झीगु ज्याझ्वः कथं थौंया जलपान दाता परिवारपिं खः। उत्तम कुमार स्थापित, वथें तुं सुमन हेरा स्थापित, वय्कःपिं चाहिँ येँया आः थौंगु धर्मदेशना कना बिज्याःम्ह आवश्व भिक्षु सोमरत्नयात धर्म पुजा लःल्हाये निंतिं थन जिं थौं जलपान दाता जुयाच्वनादीपिं सुमन हेरा, उत्तम कुमार स्थापित वय्कःपिन्त न्ह्यःने ब्वनाच्वना। का साधु, साधु। थ्व चाहिँ लःल्हानादिसँ का। का साधु, साधु, साधु।